संगवारी हो, फिर से आज एक शूटिंग बर जात हंव, शूटिंग करे बर। ए रेस्टोरेंट वाला गाना हे संगवारी हो, त ब्लॉग में बने रहा। मैं अब निकलत हंव, ठीक हे। मत पहुना जात हंव सर। हाँ। आज भैया हमर नमस्कार। म्यूजिशियन मास्टर जी हैं। पहुना जात हंव, आज घर मूसलाधार में काम नहीं होता है। चल उठा। वो बारिश में भींजत आ गए हे शूटिंग में। अब के इंटरेस्टेड। हमर मन तो कहूँ जाई ना, भीजत जाई, सुखात जाई। हाँ। तैं काबर आए हस? मैं यहाँ रेस्टोरेंट में खाना खाए आए हंव। तो तुम्हार भात नहीं चुर रहिस हे? साग चुर रहिस हे, हाँ। सब्जी के लिए आए हंव। होटल नहीं पाए होती, मरघटिया। ए होटल में चाट चाट के खाबे। छपोरा में घलो हे, मालखुर्दा में घलो हे, उहाँ बहुत नहीं जानो। अच्छा होटल हे ना, बेस्ट हे। हाँ, यहाँ सोन के थारी में दिही। नहीं, दिही जरूर, कुकरी के अंडा वाला। चाबे अंडा ला। जय जोहार संगवारी हो, जैसे कि आप जानते हैं, मैं उदय रेस्टोरेंट के ओनर हूँ और मैं उदय रेस्टोरेंट के ओनर हूँ और बहुत दिन हो गए मोर परम मित्र बड़े भैया दिनू दियाना लहरे जी मोर लिए एक ठा गाना गिफ्ट करे हे और आप मन के माध्यम से ये होटल के खाना पीना ला तो जानबेच करत हवा, ओला गाना के माध्यम से दर्शाए हवा और हमर आज वो गाना के वीडियो शूटिंग होत हे, जेमा हमर कलाकार हिमेश सोनवानी जी, अनुराधा लहरे जी और साथ में हमारे रुद्धर कुर्रे भैया और हमारे कृष्णा महन जी, इन सब के सहयोग से, इन सब के आशीर्वाद से आज का यह वीडियो एल्बम शूटिंग किया जा रहा है। तो सभी संगवारी मन ला मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ, विनती कर रहा हूँ कि ये जो मोर गाना है बन के तैयार हो जाए 1 अगस्त के, आप मन ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करना है और ज़्यादा से ज़्यादा आशीर्वाद देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। प्यार से करना, थोड़ा आराम से, एकदम तिरछा मोड़ मत कर दे, एकदम सीधा सीधा रह। चल, रेडी, 1, 2, 3, एक्शन। तोही म चेहरा चमक जाही, महफिल म मन हरिया जाही। अइसे खवाही तोला बिरयानी, घेरी भेरी ओकर याद आही। अइसे खवाही तोला बिरयानी, घेरी एक्शन। उठ, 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 जल्दी उठ, जल्दी। धर के आवा हाथ ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चला का बोला का। सबला जय जोहार, नमस्कार। मैं दीनू दीवाना लोक गायक और एक बहुत जल्दी आप सबो जनता जनार्दन मन के बीच में अवइया है हमर एक नावा गीत, एक छत्तीसगढ़ी रोमांटिक गीत, और जेकर मुख्य आभार किरदार करे है हमर भांजा श्री हिमेश सोनवानी जी और अनुराधा सोनवानी जी, और एकर जो मिक्सिंग मास्टरिंग हमर भैया जी एडिटिंग करके आप मन ला बीच में लाही। और मैं भैया जी मोर बचपन के खांटी मित्र है उदय फैमिली रेस्टोरेंट। तो संगवारी हो, सब्बो झन अपन अपन आशीर्वाद ला बनाए रहिहा, और कुछु कुछु खाए के इच्छा रही तो बिल्कुल भैया जी के हमर उदय फैमिली रेस्टोरेंट ग्राम अंडा में उपस्थिति है। अइहा, मन भर के खइहा, और वीडियो हमर गीत संगीत कैसे लगही और हमन के एक्टिंग कैसे लगही, अपन आशीर्वाद ला कमेंट के माध्यम से जरूर बतइहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो। एक ठो, एक ठो। और टाइटल ला बताए नहीं है। टाइटल ला बताबो ना, हाँ। चैनल ला बताबो ना। हाँ, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अउ ए हमर जो गाना अवइया है, चौमिन म चेहरा चमक जाही, तो हमर नावा YouTube channel DDM studio CG म अवइया है। तो संगवारी हो, देखे बर झन भुलाहा, अउ अपन अपन आशीर्वाद ला जरूर, मया दुलार ला बनाए रहिहा। और उदय भैया भी कुछ कहना चाहत है आप मन ला, आओ। जय जोहार, जय, रुक ना यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, नया प्रोजेक्ट लेके फिर से आगे हन, त सुनो ए मन के जबानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के मैं उदय रेस्टोरेंट वाला, और अवइया 1 अगस्त के एक बहुत ही रोमांटिक सॉन्ग चौमिन म चेहरा चमक जाही, जेला लेके आथे हमर भांजा श्री हिमेश सोनवानी जी, और उनके साथ में हीरोइन की जो भूमिका निभाथे अनुराधा सोनवानी जी, और हमर गाना के राइटर लिरिक्स श्रीमान दीनू दीवाना लहरे जी और हमारे रुद्धन भैया जी। संगवारी हो, अवइया 1 अगस्त के हमके ये एल्बम सॉन्ग वीडियो में आने वाला है। आप मन के मया दुलार जरूर दिहू। संगवारी हो, तो भुलाना नहीं है, ये गाना हर आही डीडीएम स्टूडियो सीजी मा। तो 1 अगस्त के आप सब ला अपन अपन आशीर्वाद ला कमेंट के माध्यम से देना है और बिल्कुल मया दुलार बनाए रहिहा। और थोड़ा गाना ला सुनाना है। और गाना सुनाओ थोड़ा। गाना ला? उदय फैमिली रेस्टोरेंट मा वो मन भर के तोला खवातेंव। आघू ले पाछू सुनिए संगवारी हो, पूरा सुनाबो त फेर गाना के मजा कहाँ आही। तो ठीक है, तो बने रहिहा। शेयर करिहा, लाइक करिहा, कमेंट करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ए मेर के लोकेशन कंप्लीट हो गिस हे। कहाँ मेर मच्छी वाला तरिया पार्टी है, कहाँ मेर, का कथे ला? यहाँ मच्छी पे बड़का बड़का मच्छी बोरा गया है। वही जगह है। नान नान हो जाएगा, उसके बाद निकालेंगे। बड़े बड़े। हाँ। तो हमर शूटिंग कंप्लीट। देखिए संगवारी हो। ए दे, ए दे। ए मेर देख लो, घर ले दे। ए मेर शूटिंग चलत रहिस हमन के। देखिए, ये मछली वाला उसमें फैका लगा है। हेलो, तो गाइस, आप सब लोग देख सकते हैं कि यहाँ पे मछली पालन होता है, तो आप लोगों को मछली की जरूरत हो ना, तो यहाँ पे लेने आ सकते हो। हो गया। हाँ। तोर इंस्टा आईडी बता। का है? तोर। LL official Himesh. LL official Himesh? हाँ। हाँ, दोनों जगह के एक आईडी है? हाँ। है ना? अनुराधा। तो संगवारी हो, अनुराधा के आईडी तो जानदार है, देखिए, फॉलो कर लिहा, गलत मैसेज मत करिहा जी। वैसे गरम हो जाथे उसमें में। शादी हो गए संगवारी हो, टेंशन मत लो। का कर यार। तो संगवारी हो, हमार बड़े बड़े एक्टर मन से मिलथन ए दे, पहली ला के गाड़ी में चघ गे, देख ना। जल्दी है भैया, हमन ला जल्दी है। कहाँ जल्दी जाना है? बाहर तरफ, तरिया पार। रेस्टोरेंट ला खोलना है कि नहीं, चलाना है कि नहीं? खोलबो ना का, खोलिया ना का। बिल्कुल संगवारी हो, मया दुलार ला बनाए रहिहा और अपन आशीर्वाद ला एक कमेंट के माध्यम से बिल्कुल वो गाना में आप मन ला आशीर्वाद देना है। और एक नावा कलाकार है, नावा प्रोजेक्ट है भाई मन के लिए, भांजा मन के लिए, तो बिल्कुल अपन अपन आशीर्वाद मया दुलार ला बनाए रहिहा और एक बार जरूर देखना है। लेगा तो बोल। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी मन, अवइया 1 अगस्त के हमरे चौमिन म चेहरा चमक जाही एल्बम के वीडियो सॉन्ग आने वाला हवय डीडीएम स्टूडियो सीजी में। आप मन देखे बर भुलाहू झिन, लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू और अपन दया, प्रेम, सब ला दबा के दूँ। और किसी भी प्रकार के हर पार्टी में हमर उदय फैमिली रेस्टोरेंट सेवा के लिए हाजिर है। जब भी बुकिंग के जरूरत रही, आप मन ला भैया जी के सेवा के जरूरत रही तो बिल्कुल आप मन संपर्क करिहा और नंबर डिस्क्रिप्शन में दे दिए रही। धन्यवाद। चला। तो संगवारी हो, देख सकत हा, सायरा मूवी के डुप्लीकेट मतलब रोल करने वाला है और सेम सायरा मूवी के जो हीरो हीरोइन के जो शकल से मिलथे, सेम है, देख लो। लगथे ऐसे कि मन मतलब शूटिंग कर रही है, वैसे लगथे। तो अभी सेम सेम सीन करने वाला हन संगवारी हो और कर भी डारे हन। ए दे डायरेक्टर है, बोलत हे, गुस्सा होत हे कि ऐसने काबर करवात हे करके। ए धर, धरे दे, ले ना, ले ना, मैं फोटो खींचत, वीडियो बनाना है, कमेंट करत रहते हैं, फोटो खींच दे। चला। चश्मा निकाल। चश्मा निकाल दे। संगवारी हो, ये कैमरामैन हमन ला भिरी लागथे, खेत खार चिखला कांदो पेलवा देते हैं। जान रहा है कि बरसात का मौसम है और घेरी बेरी चिखला कोती पेलाता है। हाजी, तुम ऐसे कर रहा नहीं, धर रहा नहीं स्टाइल में। हाँ, नहीं करने का। देखो ना, बच्चे लोगों को परेशान कर रही है कैमरामैन। चल, चल। स्माइल। चला, दबावा, चला। चला, चल का धर कैमरा लगा। हाँ, मेरे को 12 बजे पहुंचा दूंगा करके धर के लाया था, लेकिन अरे, कैमरा के चाबी, 6 बज तो संगवारी हो, कैमरा के चाबी नहीं, गाड़ी के चाबी धर ले हे, ये बनात हे वीडियो। मैं नहीं धरे हूँ संगवारी हो, यही जेब में कति कोति बुचका दे रहे ए दे, ए दे, मिस्टेक हो गई। चला, चला, चला। अब जा रहे हैं संगवारी हो, टाटा बाय बाय, जय जोहार। घर जावत हन। तो रोवत का भस गा? देखा तो देख कर हेल। घर के मन खोजत। घर जाबो गा। चल ना गा। चल बे, निकल यहाँ से। चला, चला, चला। घर जाबो, चल ना गा, रतिया में डर लग। संगवारी हो, देखा है, रोहित दी, चला, चला भाई, निकलत हन तो। नहीं जी। जय जोहार संगवारी हो, हमन जात हन अब घर, शूटिंग कंप्लीट होगी सर के। जय जोहार संगवारी मन ला, मया दुलार बनाए रहू। ले, ठीक है, निकलत हन। तो बहुत बड़े मरीज को लागत।